हमरा जैसन तेरे से भइल मुलाकात बा। अरे का बुझल रे सुन हेने आव डर के नाही बात बा। हमरा जैसन तेरे से भइल मुलाकात बा। कह दिया रही हो औकात में चमार जी के दाग जे लगैबे इमेज में तो राइफल के 6 गोली मार देम करेज में। चमार जी के दाग जे लगैबे इमेज में तो राइफल के 6 गोली मार देम करेज में। करे जा रंगा दाते अझुराइल बा। पावर के पता नइखे तबे भकुआइल बा। अरे पावर बारे करे जाए तो करे जा रंगा दाते अझुराइल बा। पावर के पता नइखे तबे भकुआइल बा। बात कहता नहीं रहे अपना एज में चमार जी के दाग जे लगैबे इमेज में तो राइफल के 6 गोली मार देम करेज में। चमार जी के दाग जे लगैबे इमेज में तो राइफल के 6 गोली मार देम करेज में। अरे कह दिए बच के रही। दीपक विशाल के जहाँ गड़ जाला लाठी कतनो रगड़बे बाकी छोड़ी न माटी। जिला के दबंग रे दीपक विशाल के जहाँ गड़ जाला लाठी कतनो रगड़बे बाकी छोड़ी न माटी। मार देहब गोली तोरा करेज में। चमार जी के दाग जे लगैबे इमेज में तो राइफल के 6 गोली मार देम करेज में। चमार जी के दाग जे लगैबे इमेज में तो राइफल के 6 गोली मार देम करेज में। जथिए बरांडे करे जा।